ब्याह से कुछ दिन पहले हल्दी के रस्म होला भैया, और हमनी के हल्दी के रस्म के गीत गावे खातिर एगो ऐसा अतिथि के निमंत्रण देव जे यहाँ ए मंच पर झारखंड के सपोर्ट करे आ चुकल बाड़ी। सुरीली आवाज के मालकिन स्वागत बा ममता राउत जी के। स्वागत बा ममता जी। वैसे एगो बात बताई कि जैसे जो रस्म चलत रहे हल्दी के राउर जब बियाह भइल तो जब आपके घरे जब आपके पास जब आपके साथ हल्दी के रस्म चलत रहे तो आपके का भाव बढ़त रहे? हल्दी के टाइम जो हुआ, जितने मेरे मामा ससुर थे, फूफा ससुर, मेरी मामी सास लोग, चाची सास लोग, सब लोग इतने अच्छे हैं, फैमिली इतनी अच्छी है कि ऐसा लगता है कि जैसे बस वो लोग हमको पलकों में बिठा के रखे हैं। वाह, बहुत अच्छे लोग मिले हैं। बहुत बढ़िया। और ईश्वर करे आप ऐसे ही आपकी खुशी आपके घर में बनल रहो, और यही खुशी के साथ हम चाहें कि आप जाइए और अपन स्थान ग्रहण करें। हल्दी के रस्म के बाद मेहंदी या उपटन के रस्म होला, एमे नाच गाना भी होला। एकरा बाद जौन रस्म होला माड़ो छावे के रस्म प्रमुख होला।